ए राम, बणा दे सारे काम मेरे भी, देखण आळा के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ा दो। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा और भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसी दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। आजकल एक और पाखंड चल रहा है कि ये टूणे टोटके करवाण का। कई दिन तई मतलब देख्या मन्नै कि टूणे करवावैं लुगाई, भेद लागे पाछे भी मुकर ज्या कि हम नहीं कर के आए। और वे टूणे करवा करवा के नै किसका नाश करवावैं हैं? बळती हांडी चौराहे पर धर देंगी, लाड्डू धर देंगी संदूर ला ला के, नींबू धर देंगी, गुड़ियां धर देंगी सुई गो के उसमें, कि देख के भी ना आदमी नै डर लागेगा, यू सौदा के है। आजकल न्यू सोचैं हैं अक तांत्रिक के चक्कर में 25-25, 30-30 हजार रुपये दे देंगी, फोटू पे वशीकरण करवा देंगी, किते लत्यां पे वशीकरण करवाण की सोचेंगी कि मतलब न्यू सोचेंगी आगले का कुंडा हो जाओ, चाहे कुछ, कोई मतलब ढंग तै रोटी खा रहा है, ढंग तै अपणा घर बसा रहा है ना, तब या बात पेट में नहीं पचती किसे के। जो विरोधी है ना, जो म्हारे तै जळैं हैं, उनकै या बात कती नहीं पचती, तो वह ये काम करवाण की सोचेंगे कि भई दूसरे का काम ऊँ नहीं खराब होंदा, क्योंकि ऊँ तो म्हारे अपणा हम घरां नहीं आण देते इसे आदमियां नै कती भी। फिर वह न्यू सोचेंगे किसका सहारा लिया जा, वह सहारा लेंगे तांत्रिकां का, स्याणा का। स्याणा के घर में जा जा बूझे पड़वा पड़वा के नाश करवाण की खूब कोशिश करेंगे। अर भाई, कह्या करैं, बुरी नेगेटिविटी हो है जो, वा घूमै है जरूर। कि अगर कोई भी म्हारे उसमें कुछ ना कुछ करवाणा चाहोगा, वो करेगा, तो थोड़ा हा बुराई एक बार अच्छाई पर हावी पड़ै है। जीत आखिर में अच्छाई की होवै है, लेकिन वा कुछ नेगेटिविटी होवै है जो थोड़ी आण खातर हमनै गुमराह भी कर दे है अर म्हारा रास्ता भी भटका दे है। तो भाई, उस चीज़ तै होणा जाणा कुछ नहीं किसी का, लेकिन जो वो काम करै है उसकी इस तै छवि का, नीत का, न्यू देखो ना, तम दूसरे के खातर इतना बड़ा गड्ढा खोदो हो, उस गड्ढे में तम खुद पड़ोगे। या बात समझ में जब आवै है, जब वे खुद उस गड्ढे में पड़ ले हैं। दूसरे खातर टूणे टोटके करके, दूसरे के घर के लालां नै मरवा के, दूसरे के घर में लड़ाई झगड़े करवा के थारे घर में थोड़ी ना खुशियाँ आवेंगी। थारे घर में उतना ही नुकसान होगा जितना तम दूसरे का करो, उसतै भी कई गुणा बढ़ा के भगवान थारे घर में नुकसान देगा। अर तांत्रिकां कै तम 20-20, 25-25, 30-30 हजार रुपये दो, इसतै बढ़िया 30 हजार रुपये किसे गरीब की बेटी नै, किसे गरीब के घर में, जिसके घर में चूल्हा ना जलता हो, एक टाइम का चूल्हा ही जल जा थारी वजह तै, किसे की धी बेटी ब्याही जा, किसे के घर में काम करण आळा आदमी ना है, उसके घर में सहारा ला दिया करो, हैं, किसे का घर बनवा दिया करो, फिर देखो भगवान थारे पे कितना राजी होगा। शर्म की बात है भाई, कतई हद की बात। एक आधी लुगाई इसी होया करै कि अपणे घर में छोरा पैदा करण खातर दूसरे के छोरयां की बुरशट काटेगी, सिर के बाल काटेगी, किते कुछ करेगी, किते चैणियां में जाकर रोटी बना के खाओगी, किते कुछ खाओगी। ठीक है, बात सही है कि भई उसनै भी भड़क हुआ है कि मेरा छोरा हो जा, लेकिन भाई तम अपणे घर में लाल खिलाण खातर दूसरे के लाल नै मुसीबत में क्यों डालो हो? या कड़े की समझदारी है? ये टूणे टोटके करणे छोड़ दो, भगवान आप पर राजी हो जाएगा। जब भगवान चाहोगा ना, जब थारे घर में किलकारी भी गूंजेगी और भाई थारा पालणा लाल भी खेलेगा।